आज मैं फिर आप लोगों के दरमियान 50 क्वेश्चन कल जो हल कराए गए थे उससे अगले 50 क्वेश्चन को लेकर मौजूद हूँ। ये वो सवालात हैं जो आमतौर पर 10वीं के अंदर उर्दू सब्जेक्ट में बिहार बोर्ड के अंदर पूछा जाता है। देखिए, सबसे पहला सवाल क्या है आज का। ईदगाह क्या है? इसमें आला, इसमें जर, इसमें फाइल, इसमें मफूल। ठीक। अब हमें हर एक को समझते हैं। इसमें आला, आप कमेंट करें तो है ना, इससे याद होगा, जहन के अंदर बात बैठेगी। तो देखिए, इसमें आला किसको कहते हैं? उस चीज के नाम को कहते हैं जो औजार हो, हथियार हो, जिसके जरिए हम कोई काम अंजाम देते हैं। ठीक। इसमें जर्फ, जर्फ के माना होते हैं बर्तन के। ठीक। अब देखिए, हम जब कोई काम करते हैं तो वो काम या तो किसी जगह पर होता है, ठीक, या ये कि किसी वक्त के अंदर होता है। माना, जगह जो है या वो वक्त जो है वो बर्तन के जैसा है। हम बर्तन के अंदर जिस तरीके से कोई चीज रखते हैं, इसी तरीके से जगह में या वक्त में कोई काम अंजाम देते हैं। तो जगह और वक्त जो है काम के लिए बर्तन के मानिंदे बर्तन के जैसे हैं। अब देखिए, काम जो हम करते हैं तो किसी जगह पे करते हैं और किसी वक्त के अंदर करते हैं। तो अब जर्फ की भी दो किस्में हो जाती हैं, जरफ़े ज़मान, ज़रफ़े मकान। ठीक। तो अगर ऐसा इसम हो जो किसी जगह को बतलाए तो वो ज़रफ़े मकान कहलाता है। जैसे मंदिर है ना? मंदिर का लफ्ज़ एक जगह को बतला रहा है। मस्जिद है, बाजार है, स्कूल है, मदरसा है। और ज़रफ़े ज़मान ऐसा इसम जो वक्त को बतलाता है, जैसे सुबह, शाम, दिन, रात, महीना, साल, हफ्ता वगैरह। इसमें फाइल ऐसा इसम जो मस्दर से बना हुआ हो और वो काम करने वाले को बतलाए। जैसे खिलाड़ी, है ना? खिलाड़ी जो है मस्दर से बना हुआ है, खेलना से, और ये एक काम करने वाले को बतला रहा है। इसमें मफूल ऐसा इसम जो मस्दर से बना हुआ हो और उसके अंदर मफऊलियत का माना हो, यानी उसके ऊपर काम किया गया हो, उसके ऊपर काम का असर हो। जैसे मजलूम, है ना? मजलूम ये जुल्म करना जो है उससे बना है। मजलूम उसको कहा जाता है जिसके ऊपर जुल्म किया गया हो, यानी जुल्म जो काम है उसका असर मजलूम के ऊपर है। अब देखिए, हम ईदगाह को देखते हैं। ईदगाह क्या है? ईदगाह ये एक जगह को बतला रहा है, और वो इसम जो जगह को बतलाए वो इसमें ज़र्फ कहलाता है। फिर मैंने बताया ज़र्फ की दो किस्में, ज़मान, मकान। तो ये जो है ज़र्फ़ मकान है। ठीक। ठीक है, ये काफ अलिफ है और ये हम नून बना लेते हैं। ठीक है। अब अगला सवाल देखिए। मैं इंसान हूँ, कौन सेगा है? मैंने कहा कि जमीर के बारे में जब भी सवाल किया जाएगा तो आमतौर पर इसी तरीके से सवाल किया जाएगा कि ये कौन सा सेगा है, कौन सी जमीर है। ठीक। जमीर के बारे में मैं फिर सरसरी तौर पर बतला देता हूँ। जमीर ऐसा इसम जो नाम के बदले में बोला जाए। इंसान अपना नाम न बदलाए बतलाए, है ना? उसके बदले में मैं का लफ्ज इस्तेमाल करता है। ठीक। या इसी तरीके से हम का लफ्ज इस्तेमाल करते हैं। इसी तरीके से हम जब किसी से बात करते हैं तो उसका नाम नहीं लेते हैं आमतौर पर और कहते हैं तू, तुम, आप। ठीक। और इसी तरीके से कभी कभी हम किसी और के बारे में भी बात करते रहते हैं और हम उसको वो के नाम से पुकारते हैं। तो देखिए, ये जो वो है, तू है ना, मैं है, ये सब जमीर है। ठीक। अब देखिए, जमीर की दो किस्में होती हैं, हर जमीर की, वाहिद और जमा। ठीक। अब देखिए, यहाँ पे जो सवाल किया गया है, मैं इंसान हूँ, कौन सा सेगा है? तो मैं का लफ्ज जो है इंसान अपने लिए इस्तेमाल करता है। ठीक। तो ये जमीर होगी मुतकल्लिम की। वो जमीर जो इंसान अपनी जात के लिए इस्तेमाल करे वो मुतकल्लिम की जमीर कहलाती है। अब देखिए, मैं का लफ्ज जो है वो सिर्फ एक आदमी को बतलाएगा, और जब हम का लफ्ज इस्तेमाल करेंगे तो कहने का मतलब ये होगा
کہ میں ہوں اور میرے ساتھ کچھ لوگ اور ہیں. تو یہاں پر ایک سے زیادہ کے لیے ہم کا لفظ استعمال کیا گیا. تو ہم جو ہوگا جمع متکلم ہوگا. ٹھیک بات سمجھ میں آئی؟ میں واحد متکلم اور ہم جمع متکلم. اب دیکھیے میں انسان ہوں مطلب صرف اپنے بارے میں بات ہو رہی ہے. تو یہ صیغہ واحد غائب نہیں. صیغہ واحد غائب ہوگا وہ. صیغہ واحد متکلم ہاں یہ ہے. صیغہ جمع متکلم اس کے لیے ہم کا لفظ استعمال کریں گے. ٹھیک صیغہ جمع غائب تو اس کے لیے وہ لوگ اس طریقے کے الفاظ استعمال ہوتے ہیں. وہاں مت جاؤ کون فعل ہے. اب دیکھیے فعل کی جو ایک قسم ہوتی ہے فعل امر اور فعل نہیں. فعل تو تین وہ الگ سے ہے. فعل ماضی، فعل حال، فعل مستقبل. ٹھیک اور یہاں ایک فعل امر ہوتا ہے اور ایک فعل نہیں ہوتا ہے. فعل امر جس کے اندر ہم کسی کام کے کرنے کا حکم دیتے ہیں. جیسے ہم کہیں پڑھو، کھیلو، دوڑو. ٹھیک یعنی کرنے کو کہا جائے، اس کے اندر روکا نہیں جاتا ہے، کرنے کے بارے میں کہا جاتا ہے. ٹھیک فعل امر کے اندر. اور ایک فعل ہوتا ہے فعل نہیں جس کے اندر کام کرنے سے منع کیا جاتا ہے. مثال کے طور پر ہم کسی سے کہیں مت کھیلو، مت دوڑو، ٹھیک ہے نا، شور مت کرو. تو اس کے اندر ہم کام کرنے سے منع کر رہے ہیں. تو ٹھیک جس کے اندر ہم کام کرنے سے منع کریں روکیں وہ فعل نہیں کہلاتا ہے. اب دیکھیے وہاں مت جاؤ اس کے اندر ہم ایک کام سے روک رہے ہیں. تو یہ کون سا فعل ہوگا؟ فعل نہیں. اور فعل ماضی گزرے ہوئے زمانے کے اندر کوئی کام ہو جائے. ٹھیک ہے بارش ہوئی تھی وہ آیا تھا. فعل حال موجودہ زمانے کے اندر کوئی کام ہو رہا ہو، جیسے ہم لوگ ابھی ویڈیو دیکھ رہے ہیں ہے نا، پڑھائی کر رہے ہیں. تو یہ فعل حال ہے. فعل امر جیسے پڑھو، لکھو، سو. یہ نئی گاڑی ہے. اس جملے میں نئی کیا ہے؟ یاد ہو اگر آپ نے پچھلی ویڈیو کو دیکھا ہو، پہلے کی ویڈیو کو، تو اس کے اندر ہم نے موصوف صفت کے بارے میں بتلایا تھا کہ ایک لفظ ہے، ٹھیک ہے نا، جو دوسرے لفظ کے بارے میں بتلاتا ہے کہ اس کے اندر یہ خوبی ہے، یہ خرابی ہے، یہ صفت ہے. ٹھیک تو ایسا لفظ جو دوسرے کے بارے میں بتلائے وہ صفت کہلاتا ہے، اور جس کے بارے میں بتلایا گیا ہے وہ موصوف کہلاتا ہے. جیسے ہم کہتے ہیں لال گلاب. تو دیکھیے لال کا لفظ جو ہے یہ گلاب کے بارے میں بتلا رہا ہے نا، کہ اس کا کلر جو ہے لال ہے. تو لال صفت ہو جائے گا اور گلاب جو ہوگا وہ موصوف ہوگا. اب دیکھیے یہ نئی گاڑی ہے. اس میں نئی ہے نا، یہ گاڑی کی صفت بتلا رہا ہے کہ گاڑی جو ہے بالکل نئی ہے. تو نئی کیا کہلائے گا؟ صفت کہلائے گا. اور دیکھ لیجیے گاڑی کیا ہو جائے گی؟ موصوف ہو جائے گی. ٹھیک آگے چلیں. فعل حال کی پہچان کیجیے. فعل حال جس کے اندر کام ہو رہا ہوگا پریزنٹ کے اندر. ٹھیک میں آتا ہوں، میں آیا ہوں، میں آتا تھا، میں آؤں گا. اس کے اندر تھوڑا سا ہم کو گہرائی کے ساتھ سمجھنا پڑے گا. اس کی جو صحیح آپشن ہوگا اس کا یہ والا، میں آتا ہوں. ٹھیک میں آیا ہوں مانا کام ہمارا ختم ہو گیا ہے. ٹھیک ہے نا، یہ ماضی قریب کی مثال ہو جائے گی. میں آتا تھا یہ بھی یہ ماضی قریب، ہاں ماضی بعید کی مثال ہو جائے، نہیں ماضی استمراری کی مثال ہو جائے گی. میں آؤں گا یہ فعل مستقبل کی مثال ہو جائے گی. تو میں آتا ہوں ہے نا، یہ فعل حال کی مثال ہو جائے گی. محمود روٹی کھاتا ہے. اس جملے میں روٹی کیا ہے؟ اب دیکھیے جملہ کے اندر فعل، فاعل اور مفعول ہوتا ہے عام طور پر. فعل کام کو کہتے ہیں، فاعل کام کرنے والے کو کہتے ہیں، اور مفعول جس پر کام کیا جائے. ٹھیک ہے نا، ہم ایک کام کرتے ہیں تو اس کام کو کرنے والا کوئی چاہیے. ٹھیک اور وہ کام جو ہے وہ کسی نہ کسی چیز پر ہوگا. مثال کے طور پر ہم روٹی پکائیں گے ہے نا. تو دیکھیے ایک تو کام ہے روٹی پکانے کا. ٹھیک اب ایک روٹی پکانے والا چاہیے، اور دوسری چیز وہ ایک آٹا وغیرہ ہونا چاہیے جس کو ہم روٹی بنائیں گے. تو اب دیکھیے یہاں پر جو ہے میں محمود روٹی کھاتا ہے. ٹھیک تو یہاں پر کھانے کا کام ہو رہا ہے. تو محمود جو ہے کام کرنے والا ہے، یہ فاعل ہو جائے گا. روٹی پر کام کیا گیا کھانے کا تو روٹی مفعول ہو جائے گا. کھاتا ہے یہ فعل ہو جائے گا. ٹھیک اب دیکھیے آپشن کیا ہے، اس میں فاعل، اس میں مفعول، اس میں حالیہ،
इसमें मसदर। ठीक। तो अभी मैंने बतलाया कि जिसके ऊपर काम अंजाम दिया जाए वो इसमें मफूल कहलाता है। तो रोटी के ऊपर खाने का काम अंजाम दिया गया, तो रोटी जो है वो इसमें मफूल है। दिन ईद और रात शब बारात होना, ये एक मुहावरा है। इसका मतलब क्या है? बहुत ज्यादा खुश होना। मुहावरा गर्म होना, इसका क्या मतलब है? गुस्सा होना, जब कोई गुस्सा हो जाता है तो हम कहते हैं अरे वो गर्म हो गया। झैल में साबिका किस लफ्ज में है? ठीक। किसी लफ्ज के आगे पीछे बढ़ाकर नया लफ्ज बना देना, उससे नया माना पैदा हो जाए। तो अगर शुरू में बढ़ाया गया है तो वो साबका कहलाता है, और अगर बाद में बढ़ाया गया है तो वो लाहिका कहलाता है। अब हम इसके अंदर देखते हैं अक्लमंद। अकल एक लफ्ज है, उसके साथ हमने मंद बढ़ा दिया, तो अब एक नया लफ्ज पैदा हो गया अक्लमंद, जो अकल वाला होता है। तो यहाँ पे देखिए हमने लास्ट के अंदर पढ़ाया है, तो ये लाहिका कहलाएगा। बाखबर। ठीक। बा एक लफ्ज है और खबर एक दूसरा लफ्ज है। हमने खबर से पहले बा बढ़ा दिया है ना, तो बा खबर एक नया माना हो गया, यानी जिसको खबर है। तो यहाँ पे देखिए हमने शुरू के अंदर बढ़ाया, और शुरू के अंदर बढ़ाया जाए तो वो साबका कहलाता है। ठीक, तो इसका ऑप्शन बी हो जाएगा। आपसी तबादला ख्याल का मुअस्सिर जरिया क्या है? तबादला ख्याल, आपस में बातचीत करना है। मेरा ख्याल ये है, तुम्हारा ख्याल वो है, तो तबादला ख्याल बातचीत करने को कहते हैं। अब देखिए कि शुरू के अंदर है ना, जब मोबाइल फोन वगैरह का, ईमेल वगैरह का इस्तेमाल नहीं होता था, तो लोग दूर बैठे हुए लोगों से किस तरीके से बात करते थे? तो खतूत के जरिए बात करते थे, खत लिखते थे, है ना। तो अपनी राय देते थे, फिर उधर से जवाब आता था। तो खतूत इसका जवाब हो जाएगा। ये देखिए